दाऊदा मैं तुझे हबरन तू मेरी जिंदगी माऊ दबते तेरी तुतियो तू मेरी बंदरी दोनों में दल होला अरुणा ओ मेरे सनन मेरे हरदन जनन जनन ए बुची भाग जाना तो काट लेम तार जूंजी। ए जी कहाँ जाता नी? मुँह जाती चलबू नाराज हो गई नी का? नाराज ना अब हम तो लतीबो करब दिन भर गाड़ी के पीछे पीछे लगल रही कहाँ जात हवा का करत हवा घरे लौट जा नहीं तू खाली झटो तोहार हम मत रोवा अरे मूत रोवा अरे मूत रो हम कहता नहीं मत रोवा आवाज भाग जाई मत रो। तोरा बहिनी का अंडरवियर पहिरा क्या बात में बोल रोवा मत अरे चुप हो जा रोवा मत लोर पोछो लोर पोछ ला तेरा का हृदय समानी ले हम जे रोवा बुनु तो हमरो लोर चल ले बावना से दुनिया की रोया मत हम जे रोवा लो तो लोरे ना बिगो ना टीचर बिग दे अरे ई काहे रोत हो? अरे लागो तो कोनो ले ले का हो मोबाइल कौन मोबाइल ले ले बा कौन सेट है एप्पल के? चुप रहो ए बबुआ कोनो एक और मोबाइल ले ले बा बड़ी महंगा मोबाइल रखे ले नु एप्पल के रख ले बोला का भइल रास्ता में बोल कोनो ले ले मोबाइलवा तो कोनो कोइलसिया कोनो बातो चितना कइलस कोनो धइले रहला कुछ दुखाता तोर मैदान लगल बा काहे रो तर बोल अरे दिनों के रोला बड़ू का कोनो कुकुर घर ला रहला कोनो मिसलसिया नानू कोनो कान मिसलस कुछ फाटल बा कोनो साढ़ घर ला रहला रास्ता में कुछ ना भइल कोनो घटना ना भइल तुम कला चटका शुरू होता रो वही खाती भूखाई खाती ना का बात पे बोलू ए जान अपना दिल के बात हम केंग कही और कैसे कही हमरा से कह लेके जा मुंहे सनु कहब कि गाड़ी से कहब ए जान हमार मम्मी पापा हमार जबरदस्ती शादी सेट करा देले बड़े लड़का से ना भैंसा से तेरा गम अगर ना होता जितेंद्र सिंह का शरब राम ग्राम फोपना से ध्यान टन वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी फतेह जो बोले सोनिया से का हिंदुस्तान जिंदाबाद पाकिस्तान मुर्दाबाद तेरा गम अगर ना होता हो तेरा गम अगर ना होता तो शराब में न पीता दोस्तों ये मोहब्बत भी दो गला कहीं का मामा ठाकुर हम एक दूसरे से प्यार करते हैं। मामा जी आपका ये डंडा झंडा लहराने के काम आएगा। इसे किसी जलसे के लिए संभाल के रखिए। हम आज आपके सामने अपने प्यार का ऐलान करते हैं। ओए देखो काछा एक और दाम 100 रुपया बा। 100 रुपया एक और खूबी का बा। खूबी जनबो हो 10 तला पर से गिर जाइबो गाड़ फट जाई बाकी काछा ना फट